Hello, Ram Ram and welcome back to the channel. और भाई, आज का जो गाना होने वाला है वो है 30 का सामान बाय अमन राज गिल एंड शिवा चौधरी भाई, और परांजल दहिया भी है इसमें गाने में। तो फटाफट है, देखेंगे कैसा होने वाला है। अमन राज गिल के गाने बढ़िया हैं भाई, मैंने पहले भी सुने हैं। और सॉन्ग क्रेडिट्स, गाने का नाम 30 का सामान, सिंगर अमन राज गिल and Shiva Chaudhary. Okay, female lead प्रांजल दहिया है, लिरिक्स एंड कंपोजर अमन राज गिल के हैं, म्यूजिक हंस का है और वीडियो अमित चौधरी की है भाई। बढ़िया काम, नुपुर हरियाणवी के चैनल पे यो गाना। और फटाफट तो चालू करके देखें किसा होने वाला है। उससे पहले सब्सक्राइब ठोको, ठोको, ठोको भाई, लाइक भी करो वीडियो ना, सब्सक्राइब भी करो, ठीक है? पहले ही कर दो। चालू होगी recording on the count of three, two, one, let's go. नव हरियाणवी क्षितिज गुप्ता प्रेजेंट्स। वेस्पा, वेस्पा का स्कूटर ला रही है छोरी। वो दिल का तो साफ रे दिमाग ते करे के, कामां का ना बेरा पर रुपया ब्लैक है। वो काली शीशा आली राखता, तू नाली राखता, के कट तेरा फिर भी चलान। रे बत्ती कमर पे छोरा, कमर पे छोरा, लोड 30 का रखे सामान। वो सेमी ऑटो असले जीजा, असले जीजा रे डाकी काट के ने ले यात्री जान। बत्ती कमर पे छोरा, लोड 30 का रखे सामान। हाँ, बढ़िया है, बढ़िया है। यो डुएट गाना चल रहा है भाई, अमन राज गिल और शिवा चौधरी दोनों एक दूसरे में कॉम्प्लीमेंट करें आवाज में। पर जो बढ़िया चीज लगी मने भाई, एकदम सिंपल लिरिक्स, कोई ज्यादा बड़ी बात नहीं कि भाई काली शीशे भी रखे गाड़ी के और असला भी रखे, फिर भी चालान नहीं कटता छोरे का। और 32 की कमर पे 30 का सामान रखे, 30 का। अब जो 30 के है भाई, फिगर आउट कर लो थाम खुद, ठीक सै? 30 का के मतलब है आड़े? उसकी लोकेशन न ध्यावती। बिना बात करे तन्ने नींद कोन्या आवती। चक्करों में होके मेरा टूट लिया वेट रे। करके भी कहवे छोरी कुछ भी ना खावती। बोल थोड़ा ऊंचा छोरे का, ऊंचा छोरे का, कदे मंदी चीजां पे ना देता ध्यान। बत्ती कमर पे छोरा, कमर पे छोरा, लोड 30 का रखे सामान। वो सेमी ऑटो असले जीजा, असले जीजा, डाकी काट के ने ले यात्री। अमन राज गिल। रहूगी गैल गैल हांडे काले कोटा आले रे। घरा आए रहे सारी हाण वोटा आले रे। बाकी रह गए जोन से गैल हुक्का आले रे। बैग भर के ने आवे खूब नोटा आले रे। उका नाम चाले जणू कोई चेक चाले। चिट्टे कुर्त्यां में लेवल ब्लैक चाले। गाड़ी सोफी में चलावे बैरी 80 की स्पीड, कई बै पिया खाया बाद 80 बैक चाले। मन्ने दिल में बसा रहा मेरी बांह पकड़े, मेरे सोने के घड़ा दिए सुनार पकड़े। रे वो आख्या आख्या के में मन्ने प्यार रे जतावे, बाकी हाथ ला देवे तो कर दे रोंगटे खड़े। अबे एक सेकंड भाई, मन्ने इतना प्यारा लग गया यो रैप भाई का। मतलब इस रैप में खासियत बताऊं तुमने के थी, एकदम स्लो, एकदम बढ़िया। और जो स्वैग वॉइस में देखा तुमने एक्सेंट जो, अरे कर दिए खड़े, सोना के घड़ा दिए खड़े, मतलब इतनी फील में। और म्यूजिक इतना कॉम्प्लीमेंट कर रहा है उस रैप को बढ़िया तरीके से। एक भी वर्ड ऐसा नहीं जो समझ ना आवा के गा रहा है के नहीं गा रहा। तो यो रैप बढ़िया लागते हैं भाई, जो तुम साथ में गा सको, ठीक सै? हमने एक एक चीज समझ आ रही है, तुम साथ में गा पा रहे हो, वो तो बढ़िया चीज है। रख पूरी है। काला माल खावे रख आंख भी सिंदूरी है। दारू वारू गेम के रख एक रख कार में। याद है गोरी होना भी जरूरी है। वो ठेके हरियाणा के ले आ, हरियाणा के ले रहा हूँ के चल से ट्राले राजस्थान। रे बत्ती कमर पे छोरा, कमर पे छोरा, लोड 30 का रखे सामान। वो सेमी ऑटो असले जीजा, असले जीजा रे डाकी काट के ने ले यात्री जान। स्वैग तो है भाई छोरे में। तेरा जिला दादरी से होगा जिला पानीपत रे। नाम मने कमन लिया है सरट रे। लेफ्ट सीट पे वो रखे से बिठा के रानी तन्ने। राइट सीट नीचे रख बेसबॉल आले लठ रे। वो बोले ठेठ हरियाणवी, हरियाणवी। ओके बोले सुन कर दे सका। रे बत्ती कमर पे छोरा, कमर पे छोरा, लोड 30 का रखे सामान। ओके कारतूस बरगा, कारतूस बरगा, डाके काट के न ले गया मेरी जान। न्यू चाल लगे है, न्यू बंदूक चाल लगे, न्यू चाल गई है, थोड़ी सी डर गई यार, हाथ पीछे जाएगा और झटका लग गया शरीर में। अमित चौधरी भाई, डायरेक्टर साहब भी आ गए हैं अपीयरेंस देने खातर एंड में। और यो बढ़िया गाना यार, तो हम तक काफी बढ़िया गाना, मने तो बहुत प्यारा लग गया भाई। तम बताओ तुमने कैसा लग गया कमेंट सेक्शन। और प्रोज, गाने की कुछ बढ़िया बातें। रैप, अमन राज गिल का रैप बहुत बढ़िया था। हंस का म्यूजिक, म्यूजिक एकदम कसूता था। शिवा चौधरी की भाई आवाज भी मन्ने बहुत प्यारी लगी, कॉम्प्लीमेंट कर रहे थे दोनों। मन्ने डुएट गाने बहुत पसंद हैं, जिनमें न्यू चल रहे हैं ना, लड़का लड़की गाओ आपस में, थोड़ा सा चल रही है, बैंटर चल रहा है, वो बहुत बढ़िया लगते हैं गाने भाई। और ठीक सै, बहुत बढ़िया चीज थी। तम बताइयो तमने किसी लागी ना कमेंट सेक्शन। वीडियो पसंद आए तो लाइक करके जरूर जाइयो, चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो। तक वीडियो देखते हो, पसंद आए होगी, चैनल सुन लो, तब देख लो। जय भारत, जय हरियाणा, राम राम।